हाँ जी, किवें हो तुसीं सारे? उम्मीद करदा सारे ठीक ठाक होवोगे ते एन फिट होवोगे। एक बार फिर तो स्वागत है जी तुहाडा मेरे यूट्यूब चैनल MM खान व्लॉग दे विच। ते अज हैगा जी संडे ते आपां सोचा भी किते वधिया जगह ते जाके व्लॉग शुरू कीता जावे। ते आप आ चुके हैं जी आ पिंड ते आ देख लो जी, पूरा एन वधिया नज़ारा होया पिया जी, पर थोड़ी धुप हैगी आ तां करके अखां बंद हो रही ने जी। वीडियो शुरू करने तो पहला जल्दी जल्दी चैनल नूं सबसक्राइब कर दो ते वीडियो नूं लाइक कर दो। वधदे आ वीडियो वाल। चलो जी चलते आपां हुण घर वाल ते देखते हैं जी। ते आपां अज मोटरसाइकिल की सर्विस भी कराने जानी है जी, सॉरी जाना आपां अज मोटरसाइकिल सर्विस भी कराने जाना जी। ते चलो नाल नाल तुहानूं दिखाने जी आपां की करते हैं ते कित्थे कित्थे जाने आ। हाँ जी, तो आप आ गए थे सर्विस करा के। सर्विस कराने तो बाद आप चल गए थे घर में, तो घर जाके सो गए। सोने तो बाद 6 बजे आप जागे हाँ, तो 6 बजे जागने तो बाद मुँह धो के आप निकले हाँ। तो आप चले जी गोलगप्पे खाने करन मोरिया ते अपना जिगरी। तो यार एक पंगा बड़ा चल रहा पाया भाई, साडा मोटरसाइकिल हो गया बॉन्ड। बस बड़ा अफसोसनाक वाक़या जी, सानू शेयर करांगे कोई गल नहीं। जिदन आप लैके आवांगे मोटरसाइकिल, जिदन आप मोटरसाइकिल लैके आए उदन आप पार्टी भी करांगे ते तुहाडे नाल वो दर्दनाक वाक़या भी शेयर करांगे, ठीक है। तो चलो आप पहुँच के गल कर। संडे का दिन सीगा भी, ते काम धंधा कोई है कोई नहीं सी अपने कोले, बस एको ही काम सी मोटरसाइकिल का सर्विस वो करा ली है। उस तो बाद आप वेले सी सारा दिन वीडियो एडिट की चैनल ते पाई, बस ये जी टाइम लंघ गया जी। हम आप शाम को निकले हैं थोड़ी देर वास्ते। ये आ गया आप जी रेडी पे दोनों करते हैं सूजी के नहीं, सूजी और आटा तो सूजी वाले खत्म हो गए। सूजी वाले कुछ भी नहीं है, 10 के भी नहीं है, 2-4 ही डाल देता है यार। ओ हीरो सूजी वाले खत्म हो गए।
ਚਲੋ ਜੀ, ਗੋਲ ਗੱਪੇ ਖਾਣ ਦਾ ਪਲਾਨ ਕੈਂਸਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਪਰ ਪੋਸਟਪੋਨ ਹੋ ਗਿਆ। ਹੁਣ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਦੋਂ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਤੇ ਕਿੱਥੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ। ਇਹ ਆਪਣੇ ਵੀਰ ਜੀ ਕਿੱਥੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਗੇ ਹੁਣ ਲਾਲ ਘੋੜੇ ਤੇ। ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰਾ ਲਾ। ਪਰ ਇਹਨੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਵੇਂ ਬੰਦ ਹੋਣਾ, ਇੰਡੀਕੇਟਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਵੇਂ ਚੱਲਦਾ ਪਿਆ, ਦਾ ਕੋਈ ਹੱਲ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਚਲ ਹੋ ਗਿਆ ਇੰਡੀਕੇਟਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਬੰਦ। ਤੇ ਚਲੋ ਖੰਡ ਸੁਣਨੀ ਪੈਣੀ। ਅੱਜ ਮੋਰੇ ਕੱਲ ਦਾ ਫਿਰ ਕੀ ਬਣਾਉਣਾ, ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਭੇਜੂਗਾ ਕਿ ਨਹੀਂ ਭੇਜੂਗਾ? ਉਮੀਦ ਤਾਂ ਵਧੀਆ ਰੱਖਦੇ ਆ ਯਾਰ, ਬਾਕੀ ਮੈਂ ਨਾ ਜਾਣਾ ਹਨਾ। ਯਾਰ ਹੁਣ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦਾ ਪੰਗਾ ਪਿਆ ਕਰ ਲਿਆ ਤੇ ਕੱਲ ਦੇਖਾਂਗੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਦੱਸਿਓ ਜੀ ਇਹ ਕਿਹੜੇ ਏਰੀਏ ਆਏ ਹੋਏ ਆਪਾਂ, ਆਪਣੀ ਡੇਰੀ ਦੀ ਕੰਪਨੀ ਦਾ ਨਾਮ ਆਈ ਹੋਈ ਆ। ਭਾਜੀ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਬਣਾਉਣ। आप मंचूरियन ले भाई, लग जाएगा हमारा। बन गया। हाँ जी, और बर्गर आ गया जी। चलो जी, बर्गर खा के हम आप निकलने लगे हैं। ठीक है अंकल जी, ਤੇ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਆਪਾਂ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਗਲੇ ਬਲੌਗ ਦੇ ਵਿੱਚ। ਜਿਹਨੇ ਚੈਨਲ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਉਹ ਜਲਦੀ ਚੈਨਲ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲਓ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ।